मुकेण स्वप्न देखुछि ना सत्य नहीं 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 एटा हेछि सत्य एमानक परिचय मु निश्चय जानिबा को चाहछि अले हाँ सुनी पारुछ ए युवक हाँ तुमको लाज शरम किछि नहीं म काहे की ना हाँ ए झियो पिला मानक मध्य रे तमे पुरुष कण करछ कि म देख हाँ मु एई पुष्प उद्यान रे प्रजापति धरुथिली आ धरु धरु तुम पाखक चासली सतरे सेतिरे तुमे पुणी केते कथा कहि गल्ल ए म हाँ ए युवक अले कुह अले के मां युवक को ना सम परिचय दे दिया म अले ये रुपसी हाँ तुम परिचय क्या दे पारिबो मो परिचय हाँ ना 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 मो परिचय तुमको दे पारि अले काहे की कहीं की ना हाँ मु तुमको चिन्हिनी कि जानिनी केमिति मो परिचय तुमको दे देबी ना बाबा ना अले ये रुपसी तुम्हें परिचय देले सिना चिन्ना जणा हेबा हाँ तुम्हें परिचय कहिले चिन्ना जणा हेबा मु परिचय कहबी हाँ अले ये रूपसी हाँ किए तुम्हें कुहना लागू अछ चिन्ह चिन्ह ए किए तुम्हें कुहना लागू अछ चिन्ह चिन्ह देखिला बेलू मन माने ना न बिना किए तुम्हें कुहना लागू अछ चिन्ह चिन्ह अले ये कहार नंदिनी किए तुमानिनी चारु बिंबा धारिणी अरे सुना तो कहानी कहार नंदिनी किए तुमानिनी चारु बिंबा धारिणी अरे सुना कौन मो परिचय शुणिकी तुम्हें जीव हाँ मना कले जीवनी जमा नुहे तुम्हें जदि तुम परिचय कहीदेव मु निश्चय थोड़ी चली जी सत कह हाँ ये संगति दे दिया दे दिया सतरे परिचय देदेवी किछि हेबनी तो किछि हेबनी हल मते भारी डर लागुतिला किछि हेबनी म
ସତରେ ପରିଚୟ ଦେଇ ଦଉଛି ଦେଖ ହଁ। ତାପରେ ଚାଲିଯିବେ ହେଲେ ସଂଗତି ଆମେ ହଉଲୋ ତାହେଲେ ଦଉଛି ମୋ ପରିଚୟ ଏ ବୀର ହାଇ ରୂପସୀ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବ କୁହ। ତାହେଲେ କହୁଛି ମୋ ପରିଚୟ ସତରେ ପରିଚୟ ଶୁଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ଏ ହଁ ସତରେ କହିବି ହଁ ତୁମ ପରିଚୟ ଶୁଣିବାକୁ ଇଚ୍ଛା ହେଉଛି। ନା ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଭାରି ଡର ଆଲେ ତୁମେ ତୁମ ପରିଚୟ କହିଦେଲ ମୁଁ ମୋ ପରିଚୟ କହିଦେଲି ତୁମେ କଣ ମୋର ହେଇଯିବ ନା ମୁଁ ତୁମର ହେଇଯିବି। ତାହେଲେ ମୁଁ କହୁଛି ଶୁଣ ହେ ବୀର ମୋ ପରିଚୟ କହୁଛି କହିବି ଶୁଣିଲ ଶୁଣ ହେ ବୀର ମୋ ପରିଚୟ କହୁଛି କହିବି ଶୁଣ ହେ ବୀର ମୋ ପରିଚୟ କହୁଛି କହିବି ଜେନା ବୋଲି ମନ୍ତ୍ରୀ ନନ୍ଦିନୀ ମୋ ନାମଟି ପଲ୍ଲବୀ ହଁ ଜେନା ବୋଲି ମନ୍ତ୍ରୀ ନନ୍ଦିନୀ ମୋ ନାମଟି ପଲ୍ଲବୀ ବିବୁଦତ୍ତ ଯେ ମୋହର ପିତା ମାତା ମୋ ମାଧବୀ ବିବୁଦତ୍ତ ଯେ ମୋହର ପିତା ମାତା ମୋ ମାଧବୀ ଜେନା ବୋଲି ନନ୍ତ୍ରୀ ନନ୍ଦିନୀ ମୋ ନାମଟି ପଲ୍ଲବୀ ଜେନା ବୋଲି ମନ୍ତ୍ରୀ ନନ୍ଦିନୀ ମୋ ନାମଟି ପଲ୍ଲବୀ ତାପରେ କହିବି ଜନ୍ମ ଦେଇ ମାତା ଯେ ମୋର ସ୍ୱର୍ଗକୁ କଲେ ଗମନ ପିତା କଲାରେ ବଢ଼ିଛି ମୁଇଁ କରିଛନ୍ତି ସେ ଯତନ ଜନ୍ମ ଦେଇ ମାତା ଯେ ମୋର ସ୍ୱର୍ଗକୁ କଲେ ଗମନ ପିତା କୋଲାରେ ବଢ଼ିଛି କରିଛନ୍ତି ସେ ଯତନ ସୁଧାଂଶୁ ବାସେ ମୋ କଣ୍ଠେ ବସ ମାଗୋ ବାକ୍ୟ ଦେବି ସୁଧାଂଶୁ ଭାସେ ମୋ କଣ୍ଠେ ବସ ମାଗୋ ବାକ୍ୟ ଦେବି ଜେନା ବୋଲି ମନ୍ତ୍ରୀ ନନ୍ଦିନୀ ମୋ ନାମଟି ପଲ୍ଲବୀ ଜେନା ବୋଲି ମନ୍ତ୍ରୀ ନନ୍ଦିନୀ ମୋ ନାମଟି ପଲ୍ଲବୀ ହଁ ପରିଚୟ ବାହ ନାମ ସାଙ୍ଗକୁ ରୂପର ପଟାନ୍ତର ନାହିଁ। ବାସ୍ତବିକ ମୁଁ ସେଇ ଭଗବାନଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ଯିଏକି ତୁମକୁ ଏତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଗଢ଼ିଛନ୍ତି। ହଁ ମୋ ପରିଚୟ ତ ତୁମେ ସବୁ ଶୁଣିଗଲ। ମୁଁ ହେଉଛି ଜେନାବଲି ରାଜ୍ୟର ମନ୍ତ୍ରୀଙ୍କର ଏକଇ ନନ୍ଦିନୀ। ହଁ ମୋ ଜନ୍ମ ବେଲୁ ମୋ ମାଆକୁ ମୁଁ ଦେଖିନି। ମୋ ପିତା ହିଁ ମୋତେ କୋଳରେ ବଢ଼େଇ ଏତେ ବଡ଼ କରିଛନ୍ତି। ସତ କହୁଛ ପଲ୍ଲବୀ? ହେଲେ ମୋ ପରିଚୟ ତ ତୁମକୁ ଦେଇଦେଲି। ହଁ ସତ କଥା। ହେଲେ ହେଲେ ପୁଣି କ'ଣ କଥାଟି କହିବି ମାନିବ?
ଆଲୋ କୁହ। ସତରେ କହୁଛି ଦେଖ। ହଁ ରାଗିବନି ତ? ଜମା ରାଗିବିନି। ତାହେଲେ କହୁଛି କୁହ। ମୋ ପରିଚୟ ତ ତୁମକୁ ଦେଲି। ହଁ ତୁମ ପରିଚୟ ଟିକେ ମୋତେ ଦେଇଥାନ୍ତ ନା? ଆଲୋ ଇଏ ହଁ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବାକୁ ତୁମର ଇଚ୍ଛା ତ? ହଁ ହଁ। ଠିକ ଅଛି, ତୁମେ ଯେତେବେଳେ ତୁମ ପରିଚୟ କହିଦେଇଛ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ମୋ ପରିଚୟ କହିଦେବି। ସତରେ କହିବ? ହଁ। ତାହେଲେ କୁହ। ରାଜ୍ୟ ମୋର ହେଉଛି ଜେନାବାଲିପୁର। ହଁ ହଁ ତାପରେ? ପିତା ମୋର ହେଉଛନ୍ତି ରୁଦ୍ର ପ୍ରତାପ। ଆଉ ନାମ ମୋର ହେଉଛି ନାମ ତମର କ'ଣ? ପ୍ରଭାତ। ପ୍ରଭାତ? ହଁ ଆରେ ସତରେ ତୁମର ରୂପ ଯେମିତି ତୁମ ନାମ ବି ସେମିତି ପ୍ରଭାତ। ଆଲେ ପଲ୍ଲବୀ। ହଁ ମୋ ନା ତୁମ ମନ ପସନ୍ଦ ଆସିଥିବାରୁ ହଁ ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ। ସତରେ? ହେଲେ ପଲ୍ଲବୀ ହଁ ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟେ କଥା କହିବାକୁ ଚାହୁଁଛି। ପୁଣି ଥରେ କି କଥା କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ? ହଁ ହେଲେ କେଉଁଠୁ ଆରମ୍ଭ କରିବି ଆଉ କେଉଁଠି ଶେଷ କରିବି ମୁଁ ଜାଣିପାରୁନି। ଆରେ କୋଉଠୁ ଆରମ୍ଭ କରିବ କୋଉଠୁ ଶେଷ କରିବ ଜାଣିନ? ହଁ। ଆରେ ତୁମ ତୁଣ୍ଡରେ କୁହ ନା ମୋତେ ମୁଁ ଶୁଣିବି। କହିବି ତ? ହଁ କୁହ। ଆଲେ ପଲ୍ଲବୀ ମୋ ନା ତମେ ନା? ଆଲେ ମୋ ନା ତୁମକୁ ତମେ ନା ମୋତେ? ହଁ ବୁଝିପାରିଲ? ଏଇଟା କ'ଣ ନା ମୁଁ ବୁଝିପାରୁନି। ଏ ସତରେ ବୁଝିପାରୁନ? ନା, ଆଲେ ସତ କହୁଛ ବୁଝିପାରୁନ? ଆରେ ନା ନା ବୁଝିପାରୁନି। ଏ ପଲ୍ଲବୀ ହଁ। ମୁଁ ତୁମେ? ହଁ ଆରେ ଏଇଟା କ'ଣ? ଏ କି ସତରେ ତୁମେ ବୁଝିପାରୁନ? ନା ବୁଝିପାରୁନି। ଏ ପଲ୍ଲବୀ ମୋ ନା ତୁମକୁ ମୁଁ ତୁମକୁ ତୁମେ ମୋତେ ହଁ କ'ଣ? ହେଲେ ଭଲ ପାଏ। କ'ଣ? ଏ କ'ଣ କହିଲ? ତୁମେ ମୋତେ ଭଲ ପାଅ? ହଁ ପଲ୍ଲବୀ। ନା ନା ତୁମେ ସେମିତି କୁହନି। ଆଲେ କାହିଁକି? କାହିଁକି ନା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି। ହେଲେ ପଲ୍ଲବୀ ହଁ ସତରେ ମୁଁ ତୁମ ରୂପରେ ପୁରା ପାଗଲ ହେଇଯାଇଛି। ଆରେ ସତରେ ତୁମେ ଯେମିତି କଥା ବୁଝାଇଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ତୁମ କଥା ବୁଝିପାରିବିନି। ହେଲେ କାହିଁକି ପଲ୍ଲବୀ? କହିବି କୁହ। ମୋ ପିତା ମାତା ଛଡ଼ା ମୁଁ ଅନ୍ୟ କାହାକୁ ଭଲ ପାଇନି, ସେଥିପାଇଁ ମୁଁ କାହାକୁ ଭଲ ପାଇ। ହେଲେ ପଲ୍ଲବୀ ପାଗଲ କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ, ଅଧୀର କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ। ପଲ୍ଲବୀ ପାଗଲ କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ, ଅଧୀର କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ। କିଣିନେଲ ସାଥୀ ଆଜି ମୋର ମନ ମୋରି ମନ। ଚାହେ ନା ମୁହିଁ ତୁମ ପ୍ରେମ, ଅମାନିଆ ହୁଅ ନାହିଁ କଥା ମାନ। ଚାହେ ନା ମୁହିଁ ତୁମ ପ୍ରେମ, ଅମାନିଆ ହୁଅ ନାହିଁ କଥା ମାନ। ଦେଖନା ମତେ ତୁ ସପନା ପାଗଲ କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ, ଅଧୀର କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ। ପଛରେ ପଛରେ ଦୌଡ଼ି ଆସୁଛ କାହିଁକି ଜାଣିଛ? କ'ଣ ପାଇଁ? ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇନି। କାହିଁକି? ମୋର କାଳେ ରୂପଗୁଣରେ ଅଭାବ ଅଛି ଯେ ତୁମେ ମନା କରିଛ? ଆରେ ମୁଁ ସେଇ କଥା ମୁଁ କିଛି ଜାଣିନି। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇନି ମାତେ। ଆଲେ ପଲ୍ଲବୀ, ହଁ
बिना प्रिय साथी फीका फीका लागे राती हो तुम बिना प्रिय साथी फीका फीका लागे राती आस धन कथा मान आस धन कथा मान सुधान सुर चाहे ना मो तुम प्रेम अमलिया हो नाही कथा मन चाहे ना मो तुम प्रेम अमलिया हो नाही कथा मन मते तू सपन पागल करिछि आजी तुम प्रेम अथिर करिछि आजी तुम प्रेम अरे कौन है जीते कहले मध्य तुम कहीं बुझुन कहीं ना मैं तुमको भल पाए सतरे सतरे तुम ना मत आशा न करी तुम्हें चली जाओ कहीं हाँ कहबी ना सुनिब आली कह पल्लवी आशा करना ए बीर कहीं मो कथा मन दिया सुना अरे जमा नुह आशा करना फसी परेना करुछि मना आशा करना फसी परेना करुछि मना तुम मीठा कथा मते लगे पीछा तुम मीठा कथा मते लगे पीछा लगे सरी जीवी सेना जे हसुना करुछि मना हे वीर करुछि मना जुबक आले कौन है केते सुंदरी नारी छंती जगते केते सुंदरी नारी छंती जगते बाती कर साथी कहूछि तते केते सुंदरी नारी छंती जगते केते सुंदरी नारी छंती जगते बाती कर साथी कहूछि तते विदुषी हो जुहर करुची करना विरक्ति जुहर करुची करना विरक्ति मो कथा मान हे मोर वीर बुझल आशा करना हे वीर आशा करना फसी परेना करुची मना करुची मना
पुआ जेते मना कले मध्य मो पछे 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 चली आसुछ ये पल्लवी सतरे तुम्हें मो कथा रखिबनी ना सत कहछ हाँ मु तुम कथा रखिबिनी आ मु तुमको भल पाई पारिबिनी बाबा तुम चली जाओ ये पल्लवी हाँ प्याल रूप से तुम मानसी प्रेमर निशा मते लागिछि प्रेम ढाल दिय बरसी हो तुम प्रेमे गली मु फसी आलो रूपासी तू मानसी प्रेमर निशा मते लागिछि प्रेम ढालो दिय बरसी प्रेम ढालो दिय बरसी ओ तुम प्रेमे गली मु फसी पागल पुआ तुम चली जाओ तुम पागल परी मो पछरे पछरे दौड़ी आसनी ई पल्लवी शयन रे सपन रे सब बेले तुम चेहरा में आखि आगे नाची जाउछि शयन सपन सदा दी से तोर रे पल्लवी शयन सपन सदा दी से तोर चेहरा तोते आलोना गरी हीरा भल पाउछि आलोना गरी हीरा जहाँ मागिबु देवी सचला प्रेम ढालो दिय बरसी हो तुम प्रेमी गली मु फसी सତରେ ତୁମେ ମୋତେ ଭଲ ପାଇବନି कौन कहला औ थरे कहला ତୁମେ ମୋତେ ଭଲ ପାଅନି सेते बेले कौन मु तुमको भल पाइबी बोली कि कही कि सेते बेले तुम कहली तुमको भल पाउनी बोली ए पल्लवी हाँ सତରେ ମୁଁ ଏଠାରୁ ଚାଲିଯିବି तुम चली जाओ ଠିକ ଅଛି ହେଲେ ପଲ୍ଲवी हाँ कुह ମୋ ପରି ପୁଅ ଏ ଦୁନିଆରେ କାହାକୁ ବି ପାଇବନି तुम परी पुओ हाँ। ये दुनिया री ହଁ ये छाड़ माँ से कथा छाड़ तुम चली जाओ मो पागु आसनी ଯିବି ତ हाँ जाओ ଏ ପଲ୍ଲवी ଯାଉଛି जाओ ना तुम ଯାଉଛି तुमको मुझ धरी कि ଯାଉଛି जाओ ଯାଉଛି
যাও বা যাও না যাଉଛି ଯାଉଛି। ବୋଲେ ଏତେ ଯାଉଛି। ଛୋଟ ଭଳିଆ ଠିଆ ହେଇଯାଇଛି ଯାଉଛି ମ ଯାଅ କ'ଣ ହେଲା ଯାଅ ଯାଇକି ପୁଣି ଥରେ ରହିଯାଉଛନ୍ତି ହଁ ଚାଲିଗଲେ ସିଏ ପୁଅ ହେଲେ ତା ରୂପ ଗୁଣରେ ନା ଭାରି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଥିଲା ମୋ ମନଟା ବି କେମିତି ଲାଗୁଥିଲା ଭଲ ପାଇବାର ହେଲେ କେମିତି ଭଲ ପାଇବି ମୁଁ ତ ଭଲ ପାଇ ଜାଣିନି ହଁ ହେଲେ ସେ ପୁଅକୁ ମୁଁ ଥରେ କହିବି କି ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ହଁ ମୁଁ କହି ଦେଖେ ଭଲ ପାଇବା କେମିତିକା ମୁଁ ବି ଶିଖିବାକୁ ଚାହେଁ ତାହେଲେ ମୁଁ ସେ ପୁଅକୁ ଡାକୁଛି କ'ଣ ନା କହିଲା ପ୍ରଭା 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 प्रभा प्रभा अले पल्लवी तुम्हें मत डाकिल पल्लवी तुम्हें मत डाकिल अरे तुम पुणी थे मो पाक चली आसिल कौन है तुम्हें डाकिल हाँ तुम्हें पछपट डाकिल बोधे ना तो मो डाकिनी सत कह डाकिन हाँ ठीक अच्छे ताहले मु सुनिबाटा भूल हाँ ताहले मु आसी पल्लवी भूल शुणी थिला अरे ओ केमिति कहबी ताकू भी मु भल पाउची बोली काईकि ना ये केबे मध्य मु कोकियोकु कहिनी मु तुमको भल पाइनी बोली ये पुओकु मु केमिति कहबी ना ना मु भल पाउची बोली मु एबे कहि दउची प्रभा ए प्रभा प्रभा ये पल्लवी तुम्हें थर मत डाकिल ना प्रभा हाँ हाँ मु डाकिली जे डाकिल तुम्हें मते ले कहीं काईकि डाकिली कहबी हाँ कहीं डाकिल ए प्रभा हाँ पल्लवी मो कहबा कारण हैला हाँ तुम्हें कहवा कारण मो मन कथा कहूची तुमको मो कुह। मन कथा हाले कुह तुम मन कथा कहबी कुह तुम्हें रागिबानी जमा ए रागिबिनी प्रभा हाँ पल्लवी भी तुम्हें भी मो भी तुमको भल पाउची पल्लवी सतरे तुम्हें मत भल पाओ हाँ प्रभा मो भी तुमको भल पाउची ये पल्लवी अरे मो झील पिलाटे ना से कहवाई डरुली एवं मु तुमको भी भल पाउची प्रभा सतरे पल्लवी हाँ प्रभा हाँ तुम्हें मत भल पाओ हाँ परा हेले तुम्हें मत केते भल पाओ केते भल पाए कहबी हाँ तुम शुणा चाहूच शुणा पाई चाहूची सतरे हाँ पल्लवी ताहले कहूची शुण कुह ये प्रभा हाँ पल्लवी यौवन कहीं मोरा मन माने रे हाँ। हाय रे प्रभा पल्लवी तू मोरा मन राजा ମୁଁ ତ ରାଣୀ ରେ ବୁଝିଲ ସତ କହୁଛ कहीं मोरा मना मने रे यौवन कहीं मोरा मना बुझे रे हाय रे तू मोरा मन राजा मत रानी रे तू मोरा मन राजा मत रानी रे बुझल ना
भल पाइबा शुणुछ ना प्रथम देखारे मो भल पाइली प्रथम देखारे मो भल पाइली कोकिला सुरे सुरे गीत गाइली यौवन कहीं मोर मन माने रे यौवन कहीं मोर मन बुझे रे हरे रे शुणुछ ना तुमे मो मन राजा मुकराणी रे तू मोर मन राजा मुकराणी रे तू मोर मन राजा मुकराणी रे हाँ पल्लवी मो भल पाए तुम बा तुम्हें बुझीगल ना हाँ मु तुमको केते भल पाए ये पल्लवी सतरे तुम्हें मते बहुत भल पाओ हाँ मो मध्य तुमको सते भल पाए हेले तुम्हें तो मते भल पाउछ मु भी तुमको भल पाउछ हाँ हमें तो ये फूल उद्यान को आसीचे हेले चल टिके किछि भ्रमण करके हम राज्य को जीवा फेरी ठीक कथा जे हेले आमे टिके विश्राम करि नेबा विश्राम करिबा हाँ हाँ बाबा हाँ मो भी बहुत थकी गली विश्राम करि नेबा ठीक अछि आमे टिके विश्राम करिबा तापरे आमे चली जिबा सत कहूछ हाँ चलो विश्राम करिबा हाँ आस